जय सद्धर्मे। तो ई लेखा अक्कुन एन दव ले से नम्है धर्म ता आलारिन ई भजन के माध्यम से तेंगना और समझाना की चिहुट मना लगी कि नम्है धर्म एकसन मल्ला, जिया नू रई, काया नू और चाला नू रई और इन्ना एड़पा एड़पा नू करम शक्ति झंडन इजतार की उल्टा सीधा जो शक्ति मनी भगत से, भगतायन से, मुलबा से, मुलबी से लेकर फादर, पादरी और तरह तरह की जो शक्ति मनी अबड़ा शक्ति गुट्ठिन हटवार की करम शक्ति झंडन इजता और अपने से सेवा पूजा नना, एड़पा अपना शक्ति नू रओ और चाली नू चाला आयो की शक्ति झंडन इजतार की नमा गे सुख शांति और अपना पहचान गे भी नलख नना की जरूरत रई। नाम धर्मन बछाबओत तो नाम बछरओत, तो नम्है धर्म बछरओ, होले नाम भी बछरओत। इन्ना धर्म ती नाम बहुत भटकरकर केरकदत, अदिन ठीक नना गे इन्ना अंतर्राष्ट्रीय आदिवासी धर्मगुरु चितरंजन उराँव और संगे संगे सरना एड़पा गही ढेर बग्गे आयो गही अगुवाई नू दव नलख मना लगी रई धर्म करम डहरेन एदा गे। जय सद्धर्मे। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म।